त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। कइसे हो आप मन? सब बने बने? त संगवारी हो, आज के वीडियो में हमन जानकारी लेबो कि हमर छत्तीसगढ़ी जस गीत के सम्राट काला कहे जाथे, काखर नाम आथे अउ पहली नंबर म कोन हरे। ओखर पहली संगवारी हो, अगर आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू, काबर कि हमेशा नवा नवा जानकारी आप तक पहुंच जाए अउ आप मन ला जानकारी मिल जाए तेखर पाए के। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के अगर जस गीत के बारे में अगर हम बात करी त दू आदमी के नाम आथे संगवारी हो। पहली नंबर म आथे दुकालू यादव जी अउ दूसरा नंबर म आथे संगवारी हो दिलीप षडंगी जी। मगर संगवारी हो, ये दोनों झन ला तो जस गीत के सम्राट कहे जाथे, मगर ये दोनों झन म के आगे कोन हवय, एखर बारे म आज हमन पूरा डिटेल म जानकारी लेबो। अउ तुहू मन भी चैनल ला सब्सक्राइब करे के बाद कमेंट म बताहू संगवारी हो कि ये दोनों म के आगे कोन हे, जस गीत के सम्राट काला कहे जाथे। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई पहली नंबर यानी कि दुकालू यादव जी के बारे म। त दुकालू यादव जी के अगर जन्म के बात करी संगवारी हो, तो 1968 में एखर जन्म होए रहिस हवय, जो कि रायपुर छत्तीसगढ़ के रामसागर पारा म होए रहिस हे संगवारी हो। अउ एखर अगर शिक्षा के बात करी हमन, त यह 8वीं तक के पढ़ाई करे हे संगवारी हो। अब बात करथन एखर पूर्व पेशा के बारे में, यानी कि जिन समय यह गाना नइ गात रहिस हे, कलाकार नइ रहिस हे, ओखर पहली यह का काम करत रहिस हे तेखर बारे में। त संगवारी हो, जिन समय यह कलाकार नइ रहिस हे, ओखर पहली यह पेंटर के काम करत रहिस हे संगवारी हो। अब बात करथन भाई एखर पहली गीत, यानी कि पहली बार यह कौन से सन म गाना गाए रहिस हे। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, 1994 म एखर पहली गाना आए रहिस हवय, जो कि पहली बार यह गाना गा के रिकॉर्ड करके यह छत्तीसगढ़ी निकाले रहिस हे संगवारी हो। अब बात करथन संगवारी हो संगीत करियर के बारे म। त संगीत करियर के अगर बारे म बात करबो ना, त यह लगभग 4000 प्लस गाना गा चुके हे, जेन म शामिल हे संगवारी हो जस गीत अउ एक हवय सुआ गीत अउ साथ ही साथ भाई भजन अउ होली गीत। आप मन ला बताना चाहत हूँ भाई, जस गीत जो हवय ना, वो बहुत ज़्यादा एखर पॉपुलर हवय अउ होली गीत ह। मगर संगवारी हो, एखर जो फेमस गाना के अगर बात करी हमन, त फेमस गाना हे संगवारी हो झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे। ये गाना म भाई एला नया नाम अउ एक नया पहचान मिलिस। अब बात करथन संगवारी हो एखर उपलब्धि, यानी कि भाई उपलब्धि कइसे मिलिस, जब यह झूपत झूपत गाना गाइस, ओखर बाद म फिर एला लोगन मन जाने के शुरू करिन अउ ओखरी कारण से, ओही वजह से भाई एला जस गीत के सम्राट कहे जाए। अब बात करी संगवारी हो दिलीप षडंगी जी के, त दिलीप षडंगी जी के फेमस गाना यानी कि संगवारी हो एखर नया पहचान दे के काम करी संगवारी हो, वो हवय आमा पान के पतरी करेला पान के दौना। ये गाना ला जब दिलीप षडंगी जी ह गाइस, त नया नाम अउ नया पहचान पाइस। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, ये गाना से पहली यह कई ऐसे छत्तीसगढ़ी गाना गा चुके हे, जो आज भी अगर सुनबे ना, त ऐसे लगथे कि नवा गाना ही। संगवारी हो, दिलीप षडंगी जी ह बहुत फेमस छत्तीसगढ़ के स्टार हरे, जो कि कलाकार के लाइन में अगर कहा जाए तो, यानी कि संगवारी हो, ये बचपन से ही यह संगीत लाइन से जुड़े रहिस हवय अउ यह पढ़ाई जब चौथी, पाँचवीं, छठवीं पढ़त रहिस हे, तभे के यह धीरे धीरे गाना गाए के शुरू कर दे रहिस हे। त संगवारी हो, ये दोनों झन जेन हवय, यानी कि संगवारी हो दुकालू यादव जी अउ दिलीप षडंगी जी, ये दोनों म के सम्राट कोन हे, ये चीज ला तो मैं तो नहीं कह सकूँ, मगर आप मन कमेंट करके बताहू भाई कि जस गीत के सम्राट दुकालू यादव ला कहे जाथे कि दिलीप षडंगी जी ला। अउ आप मन ला कोन गायक के आवाज ह अच्छा लगथे अउ कोन गाना ह अच्छा लगथे, एहू ला कमेंट करके बताहू। ओकर पहली संगवारी हो, आप मन अगर नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, फॉलो कर लू भाई, काबर कि इसने नवा नवा जानकारी लेके हमेशा हमन आप तक के पहुँचबो तेखर पाए के। त संगवारी हो, फिर ओतका म जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।